चेतन होय चाल मत चूको। चेतन होय चाल मत चूको। वाह, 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 वाह। रेवो गुरु बचन आधार। जाओ, जाओ। अजमल सुत बाबा रामदेव जी बोल्या। या। वीरा रे लखो सायब सब घट इकसार। या। मारे साहब ने भजन सुणायो बहुत बढ़िया कि हाँ। वीरा रामदेव जी महाराज ने पुकार करी के भाई संदेशो भेजो, मैं बड़ी दुखी हूँ। या। तो भगवान रामदेव जी महाराज ने तुरंत सपना रे मायने मन मालूम पड़्यो, हाँ, कि आपणी बेन दुखी है। ए दुखी। तो बाबा रे दरबार में ई जगह सूं ई मैं आपने आगे शुरू करूँ। ओ आज माता जी, ओ आज माता जी, ये मने खोटो सपनू आयो ये। आयो, आयो। ये भगवान रामदेव जी महाराज उठता ही। हाँ। घोड़ो सिणगारियो। ए घोड़ो, हॉर्स। अरे हाथा पगा के कांकड़ डोलडा बांध्योड़ा। इया। और बाके ब्याव की सजाई। अच्छा। पर माता मैणादे जी के बेटा। हाँ। तू आ काई बात विचारी है? अरे। तो के नहीं माँ, मने एक सपनो यान को आयो है। ए बाबा। तो ई वास्ते मने जाणू पड़ी। इया। ओ मारी बदबद बाई ने सतावे दियो, ए मारी सुगणा बाई ने सतावे दियो, खमा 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 रे कंवर जी अजमाल। आज माता जी मने खोटो सपनो आयो। आहा। ओ बच्चे। माता जी मने खोटो सपनो आयो। मारी ये सुगणा बाई ने सतावे दियो। सुगणा। मारी वो रामा पीर ने। हे द्वारका रा नाथ ये तो सांभळियो जी अर्जी, सांभळियो जी। वारी वारी वो रामा पीर ने। या, या। जोई जोई ध्यावे जारे बाबो बेगो आवे रे। ओ जोई जोई ध्यावे जारे बाबो बेगो आवे। पापी नुगरा से अळगो जावे जियो। पापी नुगरा से अळगो जावे जियो। वारी वारी वो मारा द्वारिका नाथ। मैणादे रा लाल ने देणी खमा। सुगना बाई का बीर ने देणी खमा। बोलो द्वारकानाथ की जय हो। माता मैणादे जी सुगना रो नाम लियो। इया। नाम लेता ही माता मैणादे जी रामदेव जी महाराज ने केवे। हाँ। पहली तो मना करियो। इया। पहली सुगना को नाम लेता ही के नान्या जल्दी जा। ए, त्याने तो जाबा को। तो काई रामदेव जी महाराज। हाँ। घोड़ा पर चढ़ाई करे। अरे। अर काई देखा सुगना कर जाबा की तैयारी हुवे। करे। है आधी आधी रात हे पैर वाळो तड़को रे। ए आधी आधी रात पैर वाळो तड़को रे। ए बापजी तो करी चढ़ाया रे, हाँ, पूगळ जाबा ने। बोलो बापजी तो करी चढ़ाया जी, हाँ, पूगळ जाबा ने। या। पीर जी बड़ो रे बापजी, पीर तमी खोरा दा रे। ए पीर जी बड़ो रे बापजी, पृथ्वी को राजा रे। ओहो, कमी है न राखे महाराज रे, हे अमायो तारी। बोलो कमी नी राखे महाराज जी, अजमलियो तारी। या। भगत और भगवान की जय। तो माता मैणादे जी। हाँ। के देख, अगर जाणू जरूरी है। हाँ। हर जरूरी है क्यों, लेकिन तू एक काम कर। हाँ। थारे वो एक देवासी रतनू है। या। तो तन ठा है वो केता ही टेम लागसी। या। पण वो हाजिर हो जासी, बिन भेज दे। या। रामदेव जी महाराज कियो, हाँ। अबार भेजूं कियो। वाह, वाह। तो काई रतना राई काने। हाँ। हेलो पाड़े। पाड़े, पाड़े। काई देवासी पूंगळ की तैयारी करे। या। ओ रामा कंवर जी बण के बोल्या, सुण ले रत्ना राई रे। रामा कंवर जी बण के बोल्या, सुण ले रत्ना राई रे। हे राती भूरी सांड पिलणो। राती भूरी सांड पिलणो। हे जाओ पूंगळ गढ़ माई रत्ना रे। ए जी, जी, जी। या। बणे रो, बणे रो। ए राती भूरी सांड पिलाणी लाला लूम लगाई रे। राती भूरी सांड पिलाणी लाला खूब लगाई ओ। सोना रूपा की मांडी साख द्या। सोना रूपा की मांडी साख द्या। बिक बेका खूब लगाई रत्नू जी हे। हे जी, हे जी, हे जी, जी, जी। या। बणे रो, बणे रो। अजमल घरी अवतार की जय हो। तो केवे, हाँ। आधी आधी रात फेर को तड़को रतनू करी चढ़ाई। चढ़ाई, चढ़ाई। राती भूरी रतनू सांड पिलाणी बीके लाला की लूम लगाई। सोना रूपा की रतनू मांडी सागत्यां। या। अर बीके बेका खूब लगाई। ए कर दी चकाचक। बी सांड ने हाँ। चौक में ल्यायो। ए ल्यायो। चौक में ल्यायो रामदेव जी महाराज। हाँ। कियो रतना घूमसी, पूंगळ जासी? ए बाबा। कियो महाराज, घूमबा को कठे, वो तो पूंगळ की तो करूँ तैयारी जाबा की। या। तो कियो काऊं जा रियो, तो जा फेर। हाँ। कियो जा रियो काई, सांड ने सिणगारूं के। या। अरे रतना, ई सांड के तो पांव हुयोड़ी है। ए डेंगू हुयोड़ी है के तो। और आ तो एक दो दिन में तो मरबाळी है। ए, दे दी सही। और तू कह पुंगळ जाऊं? इया। रतनू कियो बापजी, मैं तो लंबे गेतर जाऊं के। ए। जणा कियो आई सांड पार पड़े। आई आवे पग में। रामदेव जी महाराज सोच्यो तो डरगो। इया। महाराज ग्वार। हाँ। 1 मिनट को बुलावो राळ कियो, अरे रतना पाछे कांई जाए? इया। रतनू पाछे देख्यो। हाँ। महाराज ग्वार कर सांड पर थाप लगाई। इया। पांव तो कटे ही गई। ए बाबा। और 3.5 बरस की टोलडी बण गई। इया। ए रतना के फाट्योड़ी बगतरी। हाँ। फाट्योड़ो साफो। साफो। फाट्योड़ी जूतियां। इया। गरीब आदमी हो। ए बीपीएल में हो। हाँ। इया। महाराज ग्वार। हाँ। बीं समय के मांय रतना के पचरंग पाग बंध्यो है। ए साफो। कड़ियां के फेटो बंध्यो है। इया। ए रतना को रूप ही हो गयो और ही। ए चेंज हुयो। अब रतनू मन में विचार करे, आ तो लीला ही और। इया। सांड पर सवार हुए। ए बैठे। अर कांई रतना की सांड बगूणी चाले। चाले, चाले। अर कांई अमर बातां बणे तो कांई राम सभा ही सुणे। इया। राईका थारी टोरड़ी ने धीरे धीरे हाको। राईका, राईका थारी टोरड़ी ने धीरे धीरे हाको। इया, इया, इया। राईका थारी टोर, राईका थारी टोरड़ी ने मधरी मधरी हाको। राईका थारी टोरड़ी ने धीरे धीरे हाको। हे धीरे धीरे हाको, पालो खाएगी रे। राईका थारी टोर रे, राईका थारी टोरड़ी ने मधरी मधरी हाको। ए जी। बोल अजमल घरी अवतार की जय। ज्यूं ही सांड पर सवार हुयो। इया। असवार होता टेम लागी। ए बाबा। अर के बा सांड रवाना हुई। डाटोड़ी डटे कोनी। इया। रतनू मन में विचार करियो, धोखो हुयो। ए ब्रेक कोना दे का। अर आपां बहम करां। इया। के भगवान कांई है, तो रामदेव जी महाराज की तो लीला ही और है। वाह, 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 वाह। पाटणगढ़ शहर में हाँ। रामदेव जी महाराज का नांदेरो हो। अच्छा, नांदेरो। महाराज ग्वार पाछे से आवाज लगावे, रतना रे रतना। ए रतना। अरे कियो बापजी, हेलो पाड़ दियो, शाम ढबे कोनी। इया। कियो रे पाटणगढ़ शहर में भी पीळा चावल देतो जाजे। इया। कियो दे देऊं। हाँ। तो बठे जार बा सांड ढबे। ए लागे स्टॉप। अरे कांई अमर बातां बणे, कांई राम सभा ही सुणे। एक दो बासो गेला माही बसियो रे। एक दो बासो बीने गेला माही बसियो रे। रतनू पूग्यो रे पाटणगढ़ माय रे, हे रतनू राई को। ए पूग्यो रे पाटणगढ़ माय जी आ, रतनू राई को। जियो। बाबा चलूं। हाँ, बहरी के जेड़ी मामा भाटिया की बेटी। ए, बहरी के जेड़ी भाटिया की बेटी। ए जी कूंग चढ़िया बचे भाई रे, हे हाथ मरका ब्यावां की। या। कूंग चढ़िया ही बचे भाई रे, ओ कमर का ब्यावां की। या। बणे रो, बणे रो। वाह भाई। ए पीर जी बडो रे बाप जी, पिरथमी को राजा। ए पीर जी बडो रे बाप जी, पृथ्वी को राजा हो। ए जी कमी है न राखे महाराज रे, हाँ, लीला घोड़ा आलो। बोलो कमी ने राखे महाराज जी, आ अजमल अवतारी। ए, ओ जी, जी। बोलो। भला नाव भगवान को रियो, बेटी सभा जुगा जुगी जीवो। क्यों, क्यों? यान क्यों है? हाँ। एक दो बासो गेला में बसियो पूग्यो पाटणगढ़ के माई। माई। भरी कचेड़ी मामा भाटिया की बैठी। बैठी। अर कूंग चढ़िया बचवाई। या। रतनू श्यान पर चढ़ोड़ो ही। हाँ। घूमर जरूर घाले, पण बा श्यान रुके कोनी। ए, लागे कोनी ब्रेक। सिरदार देख कर क्यों रे, काई न्यूतो ले है? ए बाबा। क्यों न्यूतो काई ले हूँ, आगे आ जाओ, पीला चावल दे दूं ब्याव। ए, दे दूं थाने आखा। या। अरे तो ब्याव को न्यूतो ले आयो जको चोखो। हाँ, ओ काई न्यूतो ले आयो है? ओ चलतो फिरतो न्यूतो किया है भाई? या। कियो देखो, आ श्यान रुके कोनी, मने आगे भी जाणू है। ए, क्लच प्लेटा फेल हुएड़ी है की? तो भगवान की दया सूं। हाँ। सिरदार लोग पूछ्यो। अरे। तने आगे किसे गांव जाणू है, आ बताए। या। क्यों आगे तो मने पुंगलगढ़ जाणू है। ए, पुंगलगढ़। पुंगलगढ़ को नाम लियो। या। सिरदार लोग देख्यो। हाँ। इकी मौत आयगी क्यों? ए, मरसी हो आज। और हो सके, हाँ। जठे तक न कोई न कोई उपाय से इने बचाओ। हाँ। रतना। हाँ, हाँ। दो ठोड़ इयान की है। ए बाबा। जो बठे झूठ बोलणी चाहिजे, कोई दोष कोनी लागे। ए बोल देणू बठे। एक तो कोई को घर बसे। हाँ। दूसरी बात कोई की जान बचे। ए मेल देणू बठे फली। हाँ, अब बात सही है आपके। या। तो सिरदार लोग क्यों रतना? हाँ। मैं कह देस्यां। ए बाबा। भाई पुंगल में गियो, पण बाई ने भेजी कोनी। या, या लादी कोनी बा बठे। और या। तो रतना। हाँ। अति सी बात के मायने थारा पिराण बचे है। ए बाबा। तू जावे मत बठे। या, कैंसिल कर दे। लेकिन अति बात बे मुंह ना बारे काढ़ी। या। जतान श्यान रवाना होबा लागी। ए बाबा। खटी ने पी पुंगल कने। हिया घाल्यो घेर। रतनो कियो रे भाई। ए बाबा। अब थे लेवो तो ले लो, चावल नहीं, आ जा रही है श्यान। ए बाबा। भाई सिरदार लोग मन में विचार करियो। या। कहीं ना आखिरी की सीख दे दो। ए देवो सीख न। तो काई देगा सीख देवे है। या। अरे काई विदा करे रतना ने बठे सूं, काई बात। बड़े सा। या। अरे मामा भाटिया ने जा दिन कड़ा गोगरू। लाल जी रा कंवरा। खमा खमा मारा रूणीचा रा धणिया। खमा खमा मारा रूणीचे रा धणिया। जोई जोई ध्यावे जरे बाबो बेगो आवे। ओ जोई जोई ध्यावे जरे बाबो बेगो आवे। भाभी नुगरा से अळगो जावे जी, अळगो जावे रे। अजमाल जी रा कंवरा। खमा खमा मारा रूणीचे रा धणिया। बोलो रामदेव जी महाराज की जय। हाथां पगां के चांदी सोना का कड़ा घाल्या। ए घाल्या गो गुरु। और एक महमद मोळियो बंधायो रतना ने। या। पचरंग स्यापो बंधायो। स्यापो। रतनू मन में विचार करियो, गेले चालता आया। या। 5 मिनट हाँ। विश्राम कोनी करियो। ए बाबा। जका के मायने इतनी भारी सीख दी है। या। कोई कारण है? या रीजन। अरे सिरदारा, बहुत खर्चो करियो। ए भेजा दिया आज। क्यों रतना? या। अगर भगवान करतो। ए बाबा। लंबा सांस होता। हाँ। अगर तू और आतो पांच चार बारी। या। तो माके तो एक ही भाव पड़ती। ए बराबर खर्चो लागतो। अब तू हन तो आणिया। हाँ, न कोई जाणिया। तो आखिरी की सीख है। या। बोलो अजमल घर अवतार की जय हो। ई तरीका से रतना ने बठे सूं विदा हुयो है। या। आगे और सुणता रहो।